नमस्कार, आदाब, सत श्री अकाल मेरे सारे खंड मिट्ठे दोस्तें गी, मित्तरें गी, प्यारें गी, देवियें गी, सज्जनें गी। मित्रो, मैं हर्ष, हर्ष तुं'दा मित्तर, जिसी पौंदे रौंह्दे छित्तर। ते अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारें अग्गें लेइयै इक होर गप्प। ते ओह्दे कोला पैह्लें तुसें सारें गी लोह्ड़ी दियां मती मतियां झोला भरियै मबारखां। माता रानी तुसें सारें गी खुश रक्खै, आबाद रक्खै ते तुं'दा सारें दा प्यार इ'यां गै मेरे कन्नै बना र'वै। ते आओ फ्ही शुरू करने आं अज्ज दी गप्प। ते गप्प इ'यां मित्रो, गप्प बी निं ऐ, इक क्हानी ऐ बड़ी शैल। ते मिगी शैल लग्गी, में आखेआ तुं'दे कन्नै जरूर शेयर करां। ते क्हानी इ'यां ऐ, इक बारी राजा अकबर ने बीरबल गी आखेआ, उ'न्नै आखेआ, "बीरबल जी, मिगी मेरे इस ग्रां चा, इस शैह्रा बिच्चा, इस राज्य बिच्चा कोई सब तू बड्डे पंज मूर्ख तुप्पियै आह्नी देओ।" बीरबल होरें सोचेआ, महाराज, उ'नें आखेआ कि मूर्खें दा केह् कम्म ऐ, एड्डे बड्डे राजे, राजा होरें केह् करने मूर्ख? उ'नें आखेआ, "चलो ठीक ऐ महाराज, मिगी थोह्ड़ा समें दित्ता जा ते में पंज मूर्ख थुआढ़े अग्गें हाजर करङ।" उ'नें आखेआ, "ठीक ऐ, जाओ, तुसेंगी इक हफ्ते दा समें दित्ता जंदा, इक हफ्ते बाद तुसें पंज मूर्ख लेइयै मेरे दरबार च हाजर होना।" बीरबल होरें आखेआ, "ठीक ऐ महाराज।" बीरबल होर चली गे मूर्ख तुप्पन। ते तुप्पदे तुप्पदे मूर्ख उ'नें कोई हफ्ता लग्गी गेआ। हफ्ते बाद ओह् दरबार बापस आए ते अपने कन्नै मूर्ख आंदे खाल्ली दो, दो गै थ्होए उ'नेंगी। तो इन्ना जिसलै ओह् दरबार च आए ते राजा दिक्खियै अकबर गुस्से च आई गेआ। उ'न्नै आखेआ, "महाराज, में तुसेंगी पंज मूर्ख आखे, तुस दो मूर्ख लेइयै आवा दे।" ते बीरबल आखन लगे, "महाराज, थोह्ड़ा सबर करो, मिगी पेश करने दा मौका ते देओ।" उ'न्नै आखेआ, "ठीक ऐ, पेश कीता जा।" ते बीरबल होरें जेह्ड़े दो बंदे आंदे दे हे, उं'दे चा पैह्ले गी इशारा करदे होई आखेआ कि "महाराज, एह् सब तू बड्डा पैह्ला मूर्ख मिगी लब्भा, जेह्ड़ा केह् करा, किश्ती पार टप्पा दा ते डग्गी इन्नै सिरा पर चुक्की दी।" ते जेल्लै में इसी पुच्छेआ, "महाराज, एह् तुसें डग्गी सिरा पर की चुक्की दी?" ते ओह् आखन लगा कि "महाराज, किश्ती भार ज्यादा निं होई जा, ते इस करी मिगी एह् सब तू बड्डा मूर्ख लग्गेआ, ते एह् मतलब पैह्ला मूर्ख इ'यै।" उ'न्नै आखेआ, "ठीक ऐ, ते दूआ मूर्ख दस्सो।" उ'नें दूआ बंदा पेश कीता। उ'न्नै आखेआ, "महाराज, में जा दा हा ते इस बंदे दे कोठे दे उप्पर घाऽ लग्गी दी ही, ते घाऽ बड्ढियै अपने मेंही गी खलाने दी जगह में गै उप्पर कोठे पर चाढ़ियै उसी घाऽ खला दा, ते इस तू बड्डा मूर्ख होर कौन होना? ते दूआ मूर्ख एह् ऐ।" ते उ'न्नै आखेआ, "त्रीया मूर्ख?" उ'न्नै आखेआ, "महाराज, इस राज्य च इन्ना सारा कम्म पेदा, सारी जवाबदारी तुं'दे सिरा पर, ते तुस फिर बी मूर्ख तुप्पा दे, ते त्रिये मूर्ख ते तुस ओ महाराज।" ते राजा थोह्ड़ा प्रसन्न होआ। उ'न्नै आखेआ, "ते चौथा?" उ'न्नै आखेआ, "चौथा मूर्ख महाराज, इस राज्य च, राज्य दा जेह्ड़ा प्रधानमंत्री कौन ऐ? ओह् मी आं, हैं? ते सारा कम्म दारोबार मेरे सिरा पर ऐ, ते तुसें मिगी मूर्ख तुप्पन लाई ओड़ेआ, ते में बी पागल मूर्ख गै तुप्पदा रेहा, ते चौथा मूर्ख में आं।" ते उ'न्नै आखेआ, "ते हून पंजमां मूर्ख दस्सां कौन ऐ?" उ'न्नै आखेआ, "महाराज, एह् दुनिया दे सारे कम्म काज छड्डियै, पढ़ाई लखाई ऐ छड्डियै, हैं, सारा किश छड्डियै, ते इस फोनै च जेह्ड़ा एह् बी एह् वीडियो दिक्खियै ते पंजमां मूर्ख तुप्पने दी कोशश करा दा, ते सब तों बड्डा पंजमां मूर्ख उ'ऐ ऐ।"